नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् छुं कथंया उपहार मबी। भौमचा कायेत लस्वं वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वं वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिरालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 459या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ नं थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु मनय् आनन्द वःगु बुद्धं शरणं गच्छामि धाःगु भजनं यानाच्वना। आः वयेत्यंगु स्वांया पुन्हिया लसताय्। थ्व मन हे आनन्द वःगु बुद्धया भजन धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ नापं उदाय् विधि व्यवहार ज्याझ्वः न्यने। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। थौं झी नेवाः जाति व झीसं ल्हाना वइच्वनागु नेपाल भाषा साहित्यय् उदाय् च्वमिपिनि बारे श्री देउख्यः गुथिया 25 क्वःगु दँमुँज्याया विशेष लुमन्ति पौ। नेपाल संवत् 1132 दँ चौलागा अष्टमी खुन्हु पिदंगु मय्जु प्रेम शान्ति तुलाधरजुं च्वयादीगु नेपाल भाषा साहित्यय् उदाय् च्वमिपिं धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। नेपाल भाषा साहित्यय् उदाय् च्वमिपिं। नेपाः भौगोलिक लागाया ल्याखं 1,47,181 वर्ग किलोमिटर जक दुगु चिकिचाधंगु देय् खयाः नं थ्व तःगु जाति, धर्म, नस्लया मनूतय्सं बास यानाच्वंगु देय् खः। थन 102 गू जातिया थ्यंमथ्यं 92 गू भाषाभाषिका दुसा मंगोल, आर्य, द्राविड नस्ल तथा हिन्दू, बौद्ध, क्रिश्चियन, मुस्लिम आदि धर्मया मनूत दु। थ्व देय्‌या नां थौं नेपाः जूसां प्रागैतिहासिक कालय् थ्वइत हिमवत प्रदेश, किरात प्रदेश आदि धायेगु नं याः। थथे थीथी भाषाभाषी, धर्म, संस्कृतिया देय् नेपाःया आर्थिक सांस्कृतिक रूपं सम्पन्न थनया छगू आदिवासी जाति नेवाःत नं खः। थ्व जातिया उत्पत्तिया खँय् फुक्क विद्वानतय्गु छगू धारणा मजूसां थौंया फुक्क नेवाःत छगू हे नस्ल, छगू हे वंशयापिं मखु धइगु खँय् धाःसा विद्वानत सहमत जूगु दु। थीथी इलय् थीथी थासं वःपिं थीथी जाति, धर्म, नस्लयापिं मनूत किरात, लिच्छवि, ठकुरी, बृज, कोली, शाक्य, गुप्ता, आभीर, मल्ल आदि थनया नेवाङ, नेवाहाङ, नेवाः धाःपिं मंगोल नस्लयापिं मनूत नाप छस्वाछडी जुयाः थौंया नेवाः जातिया निर्माण जूगु खः। थौं अमिगु मंकाःचिं धइगु अमिगु भाषा खः। उकिं नेवाःत छगू धर्म, छगू नस्लयापिं समुदाय मखुसे भाषिक रूपं छधी छपाँय् जुयाच्वंपिं भाषिक जाति खः। थ्व नेवाः समुदाययात नं प्यासाया ल्याखं थीथी जातिइ ब्वथलातःगु दु। थथे नेवाः दुने नं केवल 8095 जक जनसंख्या दुगु छगू चिकिचाधंगु समुदाय उदाय् जाति खः। जुजु जयस्थिति मल्लया इलय् बौद्ध भिक्षुपिन्त जबरजस्ती गृहस्थाश्रमय् छ्वःबलय् थथे गृहस्थाश्रमय् च्वनाः नं बौद्ध धर्मयात मत्वःतूपिं मनूत मुनाः हे उदाय् जूगु खः धइगु विद्वानतय् धापू दु। स्मल is beautiful धाःथें नेवाःतय् दथुइ नं थ्व उदाय् जाति आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षिक आदि रूपं सुसंस्कृत, सुसम्पन्न जाति खः। येँ देय्‌या नं नुगःचु जुयाच्वंगु असं, वंघः, मरु, लगं आदि मू मू त्वालय् च्वनाच्वंपिं बौद्ध धर्म मानय् याइपिं गुर्जुपिंपाखें पुजाआजा याकीपिं कंसाकार, तुलाधर, स्थापित, ताम्राकार, बनिया, सिन्दुराकार, शिलालेख, शिखराकार, शिलाकार यानाः गुताथरया 10 गू खलःया न्यत तुलाधर नं यानाः मनूतय् हे उदाय् समाजया विधान उदाय् कथं कयातःगु दु। खय्‌त ला थौं येँ पिनेयापिं ताम्राकार, स्थापित, मधिकर्मी, उदास आदि धाःपिन्सं नं थःपिन्त उदाय् धकाः दाबी यानाच्वंगु दुसा अमित उदाय् समुदाय, समूहया धलखय् दुथ्याकेगु जूगु मरुनि। खय्‌त ला थौं उदाय् धकाः कयातःपिं फुक्क येँयापिं जक मखु धइगु खँ ला आः नकतिनि क्वचाःगु उदाय् रिसर्च पिदंगु उदाय्‌तय्‌गु दिगुद्यः, यल, केपु, ख्वपय् तकं दुगु तथ्यं क्यंगु दु। व्यापार व कालिगढ हे थुमिगु मू पेसा जूगु तथा शिक्षित संख्या नं अप्वः दुगु कारणं आर्थिक, सामाजिक, धार्मिक ख्यलय् जक थुमिगु वर्चस्व उल्लेखनीय जूगु मखुसे नेवाः जातिया भाषा, साहित्य, संस्कृतिया संरक्षण, संवर्धनया ज्याय् नं थुमिगु योगदान उल्लेखनीय जूगु दु। राणाकालया जर्जर इलय् नं भाषा थःगु मन्त धाःसा सुख गबलें दइ मखु। नेपाल भाषा जीर्ण जूगु अल्सि मचासें भिंकेनु, भारतीय शास्त्र भवनं मानं थ्वइत बीकेनु धकाः तत्कालीन युवापिन्त भाषा पुनर्जागरणया निंतिं तप्यंक आह्वान याःम्ह व्यक्ति योगवीर सिंह कसाः उदाय् हे खः। अथे हे 1997 सालया काण्डय् झेलय् लाःपिं भाषासेवीत मध्ये स्वम्ह ला उदाय्‌त हे जूगु दु। विक्रम सम्वत 2022 सालया भाषिक दमनया विरुद्धय् आन्दोलन न्ह्याकूपिं हितकरवीर सिंह कंसाकार, ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य, पद्मरत्न तुलाधर, सुवर्णकेशरी आदिपिं नं उदाय्‌त हे खः। थौं न्हू पुस्तां थःगु मांभाय् त्वःता वनाच्वंगु इलय् नं 97.4 प्रतिशत उदाय्‌तय्‌सं थःगु मांभाय् हे ल्हानाच्वंगु दनि। थुलि जक मखु, सुं नं लेखक थः गज्याःगु समाज, गज्याःगु संस्कारय् ब्वल नं वयागु सृजनाय् नं खनेदय्‌क वा खनेमदय्‌क वयागु जातीय संस्कार संस्कृतिया किचः लानाच्वनीगु स्वाभाविक हे खः। छुं नं जातिया अस्तित्व ल्यंकातयेगु, वया भाषा संस्कृति म्वाकातयेगुलिइ व जातीय साहित्य नं तःधंगु हे भूमिका दइच्वनी। थज्याःगु ज्या उदाय् च्वमिपिन्सं नं जातीय धर्मयात बांलाक पालन याःगु खने दु। महाकवि चित्तधर हृदयया अमर कृति सुगत सौरभ महाकाव्य उदाय् जातिया धात्थें हे दस्तावेज धाये ल्वःगु कृति खः। उकिं थ्व महाकाव्यया स्रष्टा चित्तधर हृदयजुं सुगत सौरभ महाकाव्य क्वचाय्‌के तयेकाः गर्व साथ धयादीगु दु। जिगु थ्व काव्य छगू थ्व विश्वय् ल्यंके फःसा बन्धुपिं, झीगु भाय् फुक्क ल्हायेगु त्वःता च्वँ हुँ वा स्वर्गय् छिपिं, चाहे थ्व देय्‌चां ल्हाये ब्यु वा मि नये ब्यु, थब्यु, किन्तु झीगु साहित्य संस्कृति छुं तनी मखु। उकिं उदाय् जातियात म्हसीकेगु खःसा, उदाय् जातियात म्वाकातयेगु खःसा थौं उदाय्‌तय्‌सं नं साहित्य साधनाय् नं ल्हाः न्ह्याके माःगु दु। ल्हाः न्ह्याकूपिं उदाय् च्वमि तथा अमिगु कृति ब्वने माःगु दु, म्हसीके माःगु दु। इतिहासय् तिथिमिति जक सत्य जुइ, मेगु असत्य जुइ, तर साहित्यय् तिथिमिति सत्य मजूसां मेगु खँ असत्य जुइ मखु धइगु धारणा दु। थ्व हे सन्दर्भय् छगू खँ न्ह्यथने बहःजू। उदाय्‌तय्‌गु बारे अनुसन्धान याः वंम्ह अमेरिकी नागरिक भाजु टड लेविस उदाय्‌तय्‌गु विषयलय् आधिकारिक रूपं खँ सीकेत चित्तधरया सुगत सौरभ महाकाव्ययात भाजु सुवर्णमान तुलाधरपाखें अंग्रेजी भाषाय् हीके बियाः हे ब्वनादिल। लिपा उगु अंग्रेजी अनुवादयात सफूया रूप बियाः पिकासेंलि अंग्रेजी अनुवाद जूगु सुगत सौरभ बियाः सुगत सौरभ महाकाव्ययात अमेरिकाया क्यालिफोर्निया विश्वविद्यालयया बौद्ध अध्ययन केन्द्रपाखें सन् 2011 तोसिहाइड नुमाता बुक प्राइज प्राप्त जुल। थ्व हे कथं थ्व लेखया भाजु नेवाः भाय् व थ्वया साहित्य ख्यलय् योगदान ब्यूपिं उदाय् च्वमिपिं म्हसीके ब्यूगु व वय्कःपिनिगु कृतियात ला ब्वयेगु जूगुलिं थ्व हे विशेष जक थन चर्चा यायेगु जुइ। तिब्बती बर्मी भाषा परिवारय् लाःगु न्यागू भाषा मध्ये छगू ताहाकःगु साहित्यिक इतिहास दुगु संख्यात दुगु भाषा नेपाल भाषा खः। विषय विविधताया दृष्टिं संख्यात्मक दृष्टिं नेपालय् संस्कृति भाय्‌या भाषायां ल्यू दकलय् अप्वः सफू दुगु नेपाल भाषा हे जूगु दु। थ्व भाषा साहित्यया प्रमाणिक इतिहास नेपाल संवत् 625 या भागवत पुराण ग्रन्थंनिसें सुरु जूगु मानय् यानातःगु दु। अथे हे नेपाल संवत् 684 स येँ देय्‌या छगू तःजिगु जात्रा उदाय्‌तय्‌सं नं उलि हे उत्साहपूर्वक मानय् याइगु येँया जात्राया सन्दर्भय् न्ह्यब्वयातःगु यलया तिभय् जुजुपिनिगु ईया पनमति जुगपति थें ज्याःगु म्ये नं लुयावःगु दु। थथे हे प्राचीन इलय् उदाय् जातिया छगू मू लजगाः जुयाच्वंगु ल्हासा व्यापार खः। थ्व नाप सम्बन्धित ल्हासा नेवाःतय्‌गु सुख दुःख तथा अमिगु सांस्कृतिक जीवन प्रतिबिम्बित जूगु मतिमति भीमराज, जि वया ला लाछि मरुनि, स्वये नगु आदि थें ज्याःगु आपालं लोकम्ये नं नेपाल भाषा साहित्यय् लुयावःगु दु। तर थज्याःगु म्ये उदाय्‌तय्‌गु सामाजिक सांस्कृतिक जनजीवनया यचुगु किपा दुसा रचनाकारया नां उल्लेख मजूगु कारणं उदाय् च्वमि हे च्वःगु धकाः अवश्य धाये मछिं। आः तकया अध्ययनया क्रमय् उदाय् स्रष्टापिनिगु नां उल्लेख जूगु न्हापांगु रचना नेपाल संवत् 1047 स तत्कालीन बुद्ध धर्म व नेपाल भाषा पत्रिकाय् पिदंगु कवि योगवीर सिंह कंसाकारयागु कविता खः। थनंनिसें साहित्यिक ज्याखँय् उदाय् च्वमिपिनिगु सहभागिता निरन्तर रूपं थौं तक न्ह्यानाच्वंगु दु। गुगु थथे खः। योगवीर सिंह कसाः, 1006 निसें 1062 खः वय्कःया ई। फुटकर कविता 1047 निसें 1050 तक च्वइदिल। योगसुधा सफू 1070 स पिदन। उदाय् समुदाय दुने जोगवीर सिंह नामं परिचितम्ह योगवीर सिंह कंसाकार आःतक स्यूगुलिं उदाय् समुदायलं पिदंम्ह न्हापांम्ह साहित्यिक व्यक्तित्व जक मजुसे थःगु ईया साहित्यिक ख्यलय् नेतृत्वदायी भूमिका निर्वाह याःम्ह छम्ह कवि नं खः धइगु खँ शरतचन्द्र भट्टराईजुं पिकयादीगु जोगमण्डलिका कवि व कविता 1116 धइगु सफुतिं पुष्टि याःगु दु। तत्कालीन सामाजिक, साहित्यिक, भाषिक गतिविधि नाप सम्बन्धित विविध सुधारवादी रचनात्मक क्रियाकलापय् नेतृत्वदायी भूमिका निर्वाह यानादीम्ह योगवीर सिंह छम्ह सेल्लाम्ह सुधारवादी, उदारवादी कवि खः धइगु खँ वय्कःया रचनां क्यंगु दु। वय्कलं थःगु प्रवासी पत्नीया वसन्त नांगु कविताय् ल्हासा वनाः दुःख सियाः कमय् यानाहःगु धन मिसा मचाखाचाया शिक्षा दीक्षाया निंतिं मजुसे भ्वय् न्याय्काः बकं फुस्लगु धाक क्यनेगु यानाच्वंगु प्रति आक्रोश प्वंकादीगु दुसा लामा भागि यानाः छुकिया पतिया कविताय् मनू तःधं जातं मखु ज्ञान गुणं जुइ धकाः उगु इलय् नं निर्धक्कपूर्वक थःगु उदारवादी बिचाः प्वंकादीगु दु। अथे हे नेपाल भाषा नांगु कविता च्वयाः तत्कालीन नेवाः समाजय् भाषा जागरणया शंखनाद हे यानादीगु दु। अथे हे महाकवि चित्तधर हृदय नेपाल संवत् 1026 निसें 1102 तक खः। वय्कलं च्वइदीगु सफूत खः सुगत सौरभ महाकाव्य, बभ्रुवाहन खण्डकाव्य, खुपु बाखंचा, झीगु साहित्य, याकःमिया चा, जिगु जात, पद्य निकुञ्ज, ह्वनागा, हृदय कुसुम, मञ्जुश्रीयात नेपालया बुखँ, थाय्‌भू, नेपाल भाषाया जातः संकलन, हृदय कथा, नेपाल संस्कृति, अन्तर्ध्वनि, न्हूगु स्वां, चिन लुमना, मि मनःपौ, थ्व नं जिमि वइत, गौतम बुद्ध, देगः, डायरी, चित्तया चिन्तन, हृदयया झंकार आदि खः। नेपाल भाषा व थ्वया साहित्य उत्थानया निंतिं तन मन धन बियावंम्ह नेवाःतय् जक मखु, नेपाःया गौरवशाली व्यक्तित्वया नां खः महाकवि चित्तधर हृदय। थ्वय्‌कलं च्वयादीगु पद्य निकुञ्ज नेपाल संवत् 1054 व हृदय कुसुम नेपाल संवत् 1054 कविता पुचः उदाय् च्वमिपिं पाखें पिदंगु न्हापांगु सफू खः। थ्वय्‌कलं आधुनिक साहित्यया थीथी विधा, बाखं, प्याखं, निबन्ध आदिया निर्माणय् अग्रणी भूमिका निर्वाह यानादीगु दुसा सुगत सौरभ थें ज्याःगु महाकाव्य च्वयाः नेवाः जातियात गौरवान्वित जुइका ब्यूगु दु। थःगु बुँमिया नं न्यय्‌गुलिं मयाक सफू पिकयाः नेपाल भाषाया साहित्यया धुकू जाय्‌का वंम्ह, नेपाल भाषा परिषद थें ज्याःगु संस्था स्वनाः छम्ह व्यक्ति खयाः नं छगू संस्था जुयाः थुकिया निंतिं थःत पाना वंम्ह महाकवि चित्तधर हृदय उदाय् जातिया निंतिं जक मखु, सकल नेपाःमिपिनिगु निंतिं श्रद्धाया व आस्थाया प्रतीक खः। अथे हे मोतीलक्ष्मी उपासिका, वय्‌कः नेपाल संवत् 1029 निसें 1117 तकया खः। वय्‌कःया सफूत खः मोतीमां, मोती बाखं पुचः, चखुंचा सर्वय्, संगः, उत्पल वर्णा, धौ बजि खः। उदाय् मिसा च्वमिपिं मध्ये आःतक स्यूगुलिं न्हापां कविता च्वयाः प्रकाशित याःम्ह मय्‌जु लक्ष्मी नानी धम्माचार्य खःसा नेपाल भाषाय् दकलय् न्हापां तःगु साहित्यिक विधा ल्हाः न्ह्याकेगुया नापं साहित्य सेवाय् निरन्तरता ब्यूम्ह जनसाधारणपाखें पिदंम्ह च्वमि मय्‌जु मोतीलक्ष्मी उपासिका खः। नेवाः समाज, नेवाः संस्कारया परिवेशय् साहित्य रचना यानादीम्ह थ्वय्‌कलं थःगु बाखं, निबन्ध, कविताया माध्यमं सुधारया सन्देश तथा बुद्ध धर्मया उपदेश ह्वलेगु यानादीगु दु। अथे ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य, वय्‌कः नेपाल संवत् 1046 निसें 46य् बूम्ह खः। वय्‌कःया सफूत खः न्ह्यवःसा, प्रेम जीवन, ए फोनोलोजिकल चाइल्ड भोकाबुलरी, नुगलय् बुद्ध, पसुका, थःगु छेँ, ख्वाउँ हि, सौन्दर्य व आलोचना, छ धन्य खः, न्हाय्‌कं, फिल्कुतिं, फसंपूगु लप्ते, इमा मन्दः, स्वनुगः, नुगलय् बुद्ध, न्ह्यवःसा, नुगः घाः, सन्देश, फिल्कुतिं, मू लुखा, धुकूपिगु, चलंचा, छुनाखंग्वः धुकू, नेवार नेपाली अंग्रेजी शब्दकोश, Newar Towns and Buildings, Newar Root Verbs, Concise Newar English Dictionary, Newar Kinship Terms in Jyapu Vocabulary खः वय्‌कःया सफू। भाषा साहित्यया थीथी विधा, कविता, नाटक, उपन्यास, समालोचना, व्याकरण, कोश आदि तःगु ख्यलय् ल्हाः न्ह्याकाः नेपाल भाषा व थ्वया साहित्य समृद्धि यायेत थःगु जीवन फ्यानादीम्ह ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य छम्ह बहुमुखी प्रतिभाशाली च्वमि खः। अथे हे वय्‌कलं भाषा ख्यलय् व्याकरण तथा आपालं शब्दकोशया ज्या न्ह्याकाः नेपाल भाषा संरक्षण संवर्धनय् महत्त्वपूर्ण योगदान बियादीगु दु। अथे हे मेम्ह खः प्रेमबहादुर कंसाकार। वय्‌कः नेपाल संवत् 1037 निसें 1111 तकयाम्ह खः। वय्‌कःया सफू खः ति बाखं पुचः, न्हूपुखू निबन्ध संग्रह, स्वांमाः, त्यपु बाखं, म्ये सम्पादन, रत्नेश्वरीया प्रादुर्भाव सम्पादन, अथे मतिनाया म्ये सम्पादन, खाखें पुचः नगु सम्पादन, सुकबहत्तरी सम्पादन, न्यंकं बाखं सम्पादन, सत्य सत्य विवेचना, सिद्धिदास म्हसीके सम्पादन, धर्मोदयलय् जि गय् थें मस्यू, नासःद्यःया म्ये सम्पादन, नस्ला सम्पादन, चाणक्य सार संग्रह सम्पादन। साहित्यया थीथी विधा ल्हाः न्ह्याकादीम्ह थःम्हं च्वयेगु जक मखु, च्वसापासा थें ज्याःगु साहित्यिक संस्था स्वनाः पासा, सितु आदि थें ज्याःगु पत्रिका पिकयाः मेपिन्त नं च्वके बियाः भाषा साहित्य समृद्धि यायेत नेतृत्वदायी भूमिका निर्वाह यानादीम्ह व्यक्तित्व खः प्रेमबहादुर कंसाकार। अथे हे वय्‌कलं पुलांगु लोक साहित्य सम्बन्धी अनुसन्धानया ज्या न्ह्याकाः झीगु प्राचीन सम्पदा नाप परिचित यायेगु ज्या नं यानादीगु दु। वय्‌कलं स्थापना यानादीगु आशा सफू कुथि नेवाःतय् जक मखु, थौं नेपाःया हे छगू तःजिगु सम्पदा जूगु दु। अथे धर्मरत्न यमि, वय्‌कः नेपाल संवत् 1035 संनिसें 1095 याम्ह खः। वय्‌कःया सफूत खः अरहतनन्द महाकाव्य, सदेया लिसः खण्डकाव्य, भृकुटी उपन्यास, लिथु उपन्यास, न्वाखं पुचः, विश्वन्तरया मचातदान, नेपालका कुरा, आङ ल्हामु उपन्यास, बुद्ध माने सुन। उदाय् जाति न्हापां मन्त्री जुयादीम्ह धर्मरत्न यमि नेपाल भाषाया ख्यलय् काव्य, उपन्यास, निबन्ध आदि च्वयाः नेपाल भाषायात तःमि याना वंम्ह छम्ह सुधारवादी, उदारवादी, जातिपाति भेदभावया विरुद्धय् तच्वःगु सः तइम्ह निडर निर्भीकम्ह च्वमि खः। अथे मानदास तुलाधर, वय्‌कः नेपाल संवत् 1020 निसें 1095 याम्ह खः। वय्‌कलं च्वयादीगु मल्ल शाहकालया म्ये, पुलांगु म्ये मुना भाग 1, 2, 3। झीगु प्राचीन म्येत माला मुंकाः संग्रहया रूपय् तःगु मछि सफू पिकयादीम्ह मानदास तुलाधर पुलांगु साहित्य संरक्षण संवर्धनय् तःजिगु योगदान बियादीम्ह मातृभाषानुरागी साहित्यकार खः। अथे सुगतदास तुलाधर नेपाल संवत् 1044 जन्म खः। नेपाल भाषाया वय्‌कःया सफूत नेपाल भाषाया शब्द संग्रह, चैत्य व भावना, म्ह्याय्‌या नामय् बौया पौ अनुवाद, अथे महासत्व सम्पादन। सुगतदास तुलाधर छम्ह लासा नेवाःया काय् मचा जुयाः थःत थःगु लजगालय् जक तमक्यंगुसे थीथी विषयया सफू च्वयाः थः मांभाय् व थ्वया भाषा साहित्य संरक्षण संवर्धनया ज्याय् तिबः बियादीम्ह व्यक्तित्व खः। अथे पुष्परत्न सागर, वय्‌कः नेपाल संवत् 1042 निसें 1132 याम्ह खः। वय्‌कःया सफू खः सुबोध नेपाल भाषा व्याकरण, संक्षिप्त नेपाल लिपि परिचय, नेपाल भाषा मौलिक शब्दकोश। बचाधंगु नेपाल भाषाया व्याकरण, लिपि, कोश आदि सम्बन्धी अति आवश्यक आधारभूत सफू च्वयाः नेपाल भाषाया स्तरीकरण यायेगुया नापं थ्व भाय् ब्वंमि बिनिगु निंतिं पाठ्य ज्वलं चूलाकादीम्ह छम्ह नेपाल भाषाया विद्वान खः। अथे मेम्ह पूर्णकाजी ताम्राकार, वय्‌कः नेपाल संवत् 1040 निसें 1128 याम्ह खः। वय्‌कःया सफू नेपाल मण्डलया स्वकचा थःगु साहित्य ब्वछि खः। पूर्णकाजी ताम्राकार थःगु अनुभव अनुभूतियात नं सफूया रूप बियाः मातृभाषा साहित्यया धुकू तःमि याना थकूम्ह थौंकन्हय् थें ज्याःगु पत्रिका पिकयाः नेपाल भाषा परिषदया नायः जुयाः थ्व भाषाया निंतिं तन मन बियावंम्ह व्यक्तित्व खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् विधि व्यवहारया बारे कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय् ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु का। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथें यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700. Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया सुचं व बुखँ। उदाय् समाजया सुचं, उदाय् समाजया बुलेटिन कयादिसँ व तःजिगु सिरपाः त्याकादिसँ। उदाय् समाजया सकल दुजःपिन्सं समाजं पिथंगु न्हूगु बुलेटिन कयादीत इनाप यानाच्वना। याकनं यानादिसँ। बुलेटिनया प्रति सीमित जक दुगुलिं फुक्क मुंकाः सिधये न्ह्यः हे याकनं थःगु प्रति कयादीत इनाप यानाच्वना। छिं थःगु बुलेटिन थःथःगु खलः पुचः, उदाय् समाजया ज्याकुथि वा उदाय् समाजया कार्य समिति दुजःपिंपाखें कयादी फइ। बुलेटिनय् दुथ्याकातःगु प्रतिक्रिया फारम, फिडब्याक फर्म जाय्‌काः लःल्हाइपिं दुजःपिन्त भाग्यशाली चिट्ठा, लक्की ड्रस ब्वति काय्‌केगु जुइ। तःजिगु सिरपाःत थुकथं दु। फिलिप्स इन्डक्सन स्टोभ, कुसा, टाटाया थीथी ज्वलं, चकलेट बक्स, हर्बल चिया, ह्यान्ड वास नापं मेमेगु यक्व तःजिगु सिरपाःत। छिं जाय्‌कादीगु फारम वइगु वैशाख महिनाया दुने लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थ्व फारम छिं सामाजिक सञ्जाल भाइबर वा ह्वाट्सएपपाखें नं छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं थः हे उपस्थित जुइमाःगु आवश्यकता मरु, तर बुलेटिनया हार्ड कपी धाःसा च्वय् न्ह्यथनातःगु थाय्‌पाखें हे कयादी फइ। भाग्यशाली चिट्ठा 2082 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। 2083 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। सकल दुजःपिन्त थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेत इनाप यानाच्वना। उदाय् समाज असं येँ। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। आः उदाय् बुखँ। भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःया बुदिं हन। भाषा निभाः उपाधिं छाय्‌पियातःम्ह नांजाःम्ह साहित्यकार प्रेमबहादुर कसाःया 109 क्वःगु बुदिं नेपाल सम्बत 1146 दँ बछलाथ्व दशमी 2083 साल वैशाख 13 गते आइतबाः च्वसापासाया सभाकक्षय् हनेगु ज्या याःगु दु। नेपाल भाषाया थीथी साहित्यकारपिनिगु बुदिं हनेगु झ्वलय् वय्‌कःया नं बुदिं हनाः वय्‌कलं थःगु जीवनय् यानावंगु योगदानयात कदर यानाः वय्‌कःयात सम्मान बीगु ज्या जुयाच्वंगु दु। नांजाःम्ह साहित्यकार प्रेमबहादुर कसाःजुं नीस्वनातःगु संस्था च्वसापासाया ग्वसालय् वैशाख 13 गते आइतबाः भाषा ख्यःया व्यक्तित्वपिं मुनाः थुकथं वय्‌कःया बुदिं हनेगु ज्या याःगु खः। थुकथं वय्‌कःया बुदिं हनेगु झ्वलय् वय्‌कःया किपाय् भाषा ख्यःया व्यक्तित्वपिं व भाजु कसाःया थःथितिपिन्सं नं स्वां देछायाः वय्‌कःयात लुमंकेगु ज्या याःगु खः। उगु ज्याझ्वलय् च्वसापासाया नायः साहित्यकार भूषण प्रसाद श्रेष्ठं भाषा निभाः कसाःया पुलांगु छपु कविता सहितया च्वसु वाचन यानादीगु व छुं खँ नं कनादीगु खः। ज्याझ्वलय् भाषाविद् एवं भाषासेवी काशीनाथ तमोटजुं नं प्रेमबहादुर कसाःया बारे खँ कनादीगु खः। नापं वय्‌कलं प्रेमबहादुर कसाः नाप स्वापू दुगु खँत मुनाः बचाधंगु बुलेटिन नं पिथनेगु ज्या याना वइच्वनागु जानकारी बियादीगु खः। आशा सफू कुथिया नायः शरद कसाःजुं न्ह्याकादीगु थुगु ज्याझ्वलय् कसाःया थःथितिपिन्सं लसकुस म्ये छपु नं हालाः न्यंकादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् भाजु शरद कसाःजुं उद्घोषण यायेगु झ्वलय् भाजु कसाःया बारे बचाबचाधंगु थीथी खँया नं जानकारी बियादीगु खः। उगु बुदिं हना ज्याझ्वलय् शाक्य सुरेन, महेशमान लँजुवा, पत्रकार सुगत रत्न सिन्दुराकार, पवित्र कसाः, काशीनाथ तमोट, नरेशवीर शाक्य, प्रमोदमान सिंह बनिया, भरत साय्‌मि, रामकृष्ण खड्गी, अमृतमान ताम्राकार, महेशमान स्थापित, नीलकाजी शाक्य, पुष्परत्न ताम्राकार आदि भाषासेवीपिनिगु ब्वति दुगु खः। भाषा निभाः कसाःया छेँजःपिनिगु सक्रियताय् जूगु उगु ज्याझ्वलय् छेँजःपिनिपाखें खँ तसें प्रेमबहादुर कसाःया भिन्चा भाजु प्रमोद बनियाजुं भाषा निभाः कसाः कक्ष दय्‌केगु खँ कनादीगु खः। उगु बुदिं हना ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिन्त भाजु कसाःजुं च्वयादीगु सफू नं अवलोकन याकेगु ज्या जूगु खः। नेपाल भाषा साहित्य ख्यःयात वय्‌कलं आपालं योगदान यानादीगुया कदर स्वरूप वय्‌कःयात सकस्यां लुमंकेगु ज्या याःगु खः। जरिमैया सिरपाः व कुमार साखः सिरपाः लःल्हात। ख्वपया वरिष्ठ साहित्यकार डाक्टर योगेन्द्र प्रधानया मू पाहांसुइ जरिमाया सिरपाः व कुमार साखः सिरपाः नेपाल सम्बत 1146 दँ बछलाथ्व नवमी 2083 साल वैशाख 12 गते ख्वपया सिद्धिपुखू पार्टी प्यालेसय् छगू समारोहया दथुइ लःल्हायेगु ज्या याःगु दु। थुगु सिरपाः लःल्हाना ज्याझ्वःया मू पाहां डाक्टर योगेन्द्र प्रधानपाखें जरिमाया सिरपाः सह प्राध्यापक प्रेमहिरा तुलाधरयात व कुमार साखः सिरपाः डाक्टर राजनलाल जोशीयात लःल्हानादीगु खः। नेपाल साहित्य मन्दिरया ग्वसालय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् मू पाहांपाखें त्वाःदेवा मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खःसा ज्याझ्वलय् मन्दिरया दुजः मनोरमा शर्मां लसकुस न्वचु बियादीगु खः। सिरपाः कयादीपिनिगु म्हसीका उत्तम मल्लं बियादीगु उगु ज्याझ्वलय् सिरपाः कयादीपिनिगु ल्यज्या व सिरपाःया विषयलय् थःगु नुगः खँ ल्यज्या पुचःया डाक्टर चुन्दा बज्राचार्यजुं खँ तयादीगु खः। राष्ट्रिय म्ये हाय्‌काः न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् दीपचन्द्र साखः व नीलम साखःपाखें दां दुगु म्हिचा लःल्हायेगु ज्या नं याःगु खः। थुगु मुँज्या विमला शर्मां न्ह्याकादीगु खः। उगु ज्याझ्वलय् सिरपाः कयादीपिं सह प्राध्यापक प्रेम हिरा तुलाधर व डाक्टर राजनलाल जोशीजुपिन्सं नं थःथःगु नुगः खँ तयादीगु खःसा साहित्यकार कृष्णलाल प्रधान व हनेबहःम्ह तिलक प्रकाश कायस्थजुं भिन्तुना न्वचु बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् नेपाल साहित्य मन्दिरया नायः माणिक बाबु ग्वंगःपाखें ल्यज्या कमिटीया दुजः डाक्टर चन्द्रा बज्राचार्य, साहित्यकारपिं ध्रुव मधिकर्मी व विमल ताम्राकार व मू पाहां योगेन्द्र प्रधानपिन्त मतिनाया चिं नं लःल्हानादीगु खः। विमला शर्माजुं न्ह्याकादीगु थुगु ज्याझ्वःया मू पाहां योगेन्द्र प्रधानजुं नं थःगु नुगः खँ तयादीगु खःसा ज्याझ्वःया अन्त्यय् सभानायः मन्दिरया नायः माणिक बाबु ग्वंगःपाखें सुभाय् न्वचु बियाः सभा क्वचाय्कादीगु खः। ज्याझ्वलय् जरिमैया साखः व कुमार साखःया किपाय् ज्याझ्वःया नायः, मू पाहां, सिरपाः कयादीपिं दातापिं दीपचन्द्र साखः, नीलम साखःपिन्सं स्वां स्वांमा देछानादीगु खःसा ज्याझ्वलय् मन्दिरया दुजः गुह्येश्वरी शाक्यं लसकुस म्ये हालाः न्यंकादीगु खः। भाषा निभाः प्रेम बहादुर कसाः। नेपाल भाषा ख्यलय् न्ह्यचिलाः भाषा सेवाय् समर्पित जुया वइच्वंपिन्सं आपालं नेपाल भाषाया साहित्यकार, भाषासेवीया नापं भाषा ख्यः नाप स्वापू दुपिन्त म्हसीका वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् म्हिगःया आपालं भाषासेवी साहित्यकारपिं थौंया इलय् मदये वने धुंकूगु नं दु। वय्कःपिन्सं थःगु जीवनकालय् आपालं साहित्य सिर्जना यानाः सफू च्वयाः पिथनाः सेवा यानावंगु दु। वय्कःपिनिगु थुकथंया पलाखं वय्कःपिं गुकथंया व्यक्तित्वपिं खः धकाः सीका कायेगु ह्वःताः थौंयापिन्त दइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् भाषा निभाः नं छम्ह अग्रस्थानय् लाःम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया भौतिक शरीर थौं थ्व लोकय् मदुसां तबि नं वय्कःया योगदान धाःसा थौं तक नं ल्यनाच्वंगु दु। भाषा साहित्य ख्यलय् वय्कःयात अमर यानातःगु दु। समाजय् वय्कःयात लुमंकाच्वंपिं आपालं दइच्वंगु दु। थौं वय्कः थ्व धरतीइ मदुसां तबि नं म्वालाच्वंगु कथं जुयाच्वंगु दु। लोकय् थुकथं जुयाच्वंगु धइगु वय्कलं थःगु जीवनयात सफल यानावंगु साबित जूगु दु। भाषासेवी एवं साहित्यकार प्रेमबहादुर कसाः नेपाल भाषा ख्यलय् चिरपरिचितम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया जन्म केलत्वाः मासांगलि येँ नेपाल संवत् 1038 दँ बसलाथ्व दशमीया दिनय् जूगु खःसा वय्कः नेपाल संवत् 1111 दँ यंलाथ्व त्रयोदशी खुन्हु मदुगु खः। वय्कःया बौया नां आशामान सिंह कंसाकार खःसा मांया नां लछिमनानी कंसाकार खः। वय्कलं थःगु च्वसा कविता, निबन्ध, बाखं, प्याखं, समालोचना, अनुवाद आदि साहित्यय् ल्हाः न्ह्याकादीगु दु। वय्कःया थीथी सफू पिदंगु दु। थुकथं हे वय्कलं आपालं सफूत सम्पादन नं यानादीगु दु। थुकथं हे वय्कलं थीथी पत्रिकात नं सम्पादन यानादीगु दु। थुकथं हे वय्कलं थःगु जीवनकालय् यानादीगु ज्याखँयात कदर यानाः वय्कःयात थीथी सिरपाः देछायेगु ज्या नं जूगु दु। वय्कःयात देछाःगु सिरपाःया नांपाखें स्वयावन धाःसा धर्मोदय पुरस्कार, श्रेष्ठ सिरपाः, लाकौल सिरपाः आदि खः। अथे हे वय्कःयात भाषा निभाः उपाधि नेपाल संवत् 1095 स देछाःगु खः। वय्कलं थःगु जीवनकालय् थीथी संस्थाय् क्वातुक ज्या यानाः छगू क्वातुक उदाहरण हे नं न्ह्यब्वया वंगु दु। वय्कलं ज्या यानादीगु संस्था खः प्रदीप्त पुस्तकालय, च्वसा पासा, नेपाल भाषा परिषद, नासः खलः, आशा सफू कुथि आदि खः। वय्कःयात म्हसीकाया रूपय् झीसं स्वयावंबलय् आत्मपरक निबन्धया न्ह्यलुवा कथं म्हसीकेगु याना वइच्वनागु दु। नेपाल भाषा थकायेगु लागि थःम्हं ज्या यानादीम्ह व मेपिन्त नं ज्या याकादीम्ह कथं नं म्हस्यू। नापं वय्कः नेपाल भाषा व संस्कृतिया रक्षक नं जुयादीगु दु। इतुम्बहालय् मंकाः देवा च्याकीगु। उदाय् समाजं दँय्दसं स्वांया पुन्हिया लसताय् विश्वय् शान्ति बास लायेमा धइगु कामना यानाः बुद्ध जयन्तीया दिनय् न्ह्याका वइच्वंगु सामूहिक दीप प्रज्वलन देवा च्याकेगु ज्याझ्वः थुगु दँय् ऐतिहासिक केशचन्द्रकृत पारावर्त महाविहार इतुम्बालय् वैशाख 18 गते शुक्रबार तःजिक याइगु जूगु दु। थुगु ज्याझ्वःयात ताःलाकेत बन्या खलकं व्यवस्थापनया ज्याया भाला काःगु दु। थुगु ज्याझ्वःया झ्वलय् पुजाया ज्या क्वचाय्काः देवा च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या याइगु जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् थीथी उदाय्‌तय्‌गु खलः पुचःपाखें हःगु देवा च्याकेगु ज्या याइगु जूगु दु। थुगु सामूहिक देवा च्याकेगु ज्याझ्वलय् उदाय् समाज ज्यासना पुचः, सल्लाहकार पुचः, थीथी खलःया नायः व छ्याञ्जेपिं, उदाय् व्यक्तित्वपिं, उदाय्‌तय्‌गु थीथी खलः पुचःया जःपिं, उदाय् मिसा पुचःया जःपिं आदि उपस्थित जुइगु जूगु दु। थुकथं सामूहिक रूपं देवा च्याकेगु झ्वलय् आःतकया दुने केलत्वाःया कंसाकारपिसं केलत्वालय्, असंया तुलाधरपिसं असंया असंभलु अजिमाया न्ह्यःने, न्यतया तुलाधरपिसं न्यतया दबुलिइ, तेबाहाया सिक्राकारपिसं तेबाहा पिनेया तग्वःगु चैत्यया परिसरय्, मरु व महाबौद्धया ताम्राकारपिसं मरुया गःकुटिया न्ह्यःनेया दबुलिइ, लगं भिंद्यः त्वाः थाय्‌मरु मखंया स्थापितपिसं लगमय् व यतखाया सिन्दुराकारपिसं यतखा बहालय् देवा च्याकेगु ज्या याये धुंकूगु दु। उदाय् समुदाय बौद्ध जूगु नातां बुद्ध जयन्तीया न्हि बुद्धयात लुमंकाः थुकथंया ज्या याना वइच्वंगु खः। उदाय् समाजया थीथी थरयापिसं थःथःगु थासं घ्यः थानातःगु लीयागु देवा हयाः थुकथं देवा च्याकेगु ज्या जुया वइच्वंगु खःसा सकल प्राणीपिं सुखी जुइमा धइगु आशिका यानाः बुद्धप्रति श्रद्धा भाव तयाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकेगु याना वइच्वंगु खः। स्वयम्भू विकास मण्डलपाखें स्वयम्भूइ विशेष पुजा याइगु। स्वांया पुन्हि 557क्वःगुया लसताय् स्वयम्भू विकास मण्डलपाखें स्वयम्भू महाचैत्यय् विराजमान जुया बिज्याःम्ह श्री स्वयम्भू महाभगवानया लिसें पञ्चबुद्ध व तारापिन्त पुजा आजा यायेगु ज्या स्वांया पुन्हि वैशाख 18 गते शुक्रबारया दिनय् सुथसिया 9:30 इलय् याइगु जूगु दु। थीथी महाविहारया बज्राचार्यपिसं पञ्चबुद्धया मतू पुयाः जामा फिनाः पञ्चबुद्धया प्रतीक जुयाः थुकथं पुजा यायेत्यंगु दु। थुकथं पुजा आजाया झ्वलय् द्यःपिन्त जाकि बजि, मरि दक्षिणा, सिसाबुसा आदि दुजःपिसं देछाइगु जूगु दु। थुकथं श्री स्वयम्भू महाचैत्यय् विराजमान जुया बिज्याःपिं पञ्चबुद्ध व तारापिन्त पुजा याना बिज्याइगु झ्वलय् वैलोचन बुद्ध, अक्षोभ्य बुद्ध, रत्नसम्भव, अमिताभ व अमोघसिद्धि बुद्ध, अथे आर्य तारा, मामकी, लोचनी, पद्मिनी तारा, सप्तलोचनी तारा आदिपिन्त पुजा आजा याना बिज्याइगु दु। थुकथं पुजा यायेगु झ्वलय् स्वयम्भूया शान्तिपुर, वसुपुर, अग्निपुर, वायुपुर, नागपुर, प्रतापपुर, अनन्तपुर पुरय् विराजमान जुया बिज्याःपिं द्यःपिन्त नं पुजा याइगु जूगु दु। अथे हे हारती अजिमा, वसुन्धरा देवी, देवावतार, बोधिसत्व, वज्र कर्मराज महाविहारया बुद्ध, महामञ्जुश्री मूर्ति संग्रहालयस विराजमान जुया बिज्याःपिं द्यःपिं व स्वयम्भूइ विराजमान जुया बिज्याःपिं महत्त्वपूर्ण द्यःपिन्त नं पुजा यायेगु योजना दय्कूगु खँ मण्डलया सचिव सुगत रत्न सिन्दुराकारजुं उदाय् सःयात कनादीगु दु। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्मस्तय्सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय्मस्तय्सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलि तक पाय्छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्का हइच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं, अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व बुद्धया भजन वनेनु झीपिं वनेनु धाःगु भजन न्यंकाः थौंयात बाय् सुभाय्।